कांकेर म सड़क दुर्घटना म कांग्रेस नेता अशोक हिड़ामी के होइस मौत। भानुप्रतापपुर म खंडी नदी कना होइस घटना। वाहन के चपेट म आए ले कांग्रेस नेता के गइस जान। दुर्घटना के बाद वाहन चालक मौका ले हो गए हे फरार। कांग्रेस नेता के मौत ले पूरा इलाका म मचिस कोहराम। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र के चांटीडीह सनिचरी रपटा पुल के नीचे 6 महीना के भ्रूण मिले ले मचिस हड़कंप। बिहनिया पुल के नीचे भ्रूण ल देख लोगन कोतवाली पुलिस ल दिहिन सूचना। मौका म पहुंच पुलिस भ्रूण ल कब्जा म लेके जांच बर भेजिस सिम्स। छत्तीसगढ़ म ऑनलाइन सट्टा ऊपर पुलिस कति ले लगातार करे जावत हे कार्रवाई। एखर बावजूद सटोरिया ऑनलाइन सट्टा खेलवइया वेबसाइट के सोशल मीडिया म करत हे प्रमोशन। रायपुर के बाबू खेमानी ह गजानंद ऑनलाइन सट्टा बुक के करत हे प्रमोशन। बस्तर संभाग म धर्मांतरण ल लेके बाढ़िस विवाद। कोंडागांव केशकाल थाना क्षेत्र के ग्राम बटराली म ग्रामीण 13 धर्मांतरित परिवार के क्रिसमस मनाए के करत हे विरोध। समस्त ग्रामवासी मन अनुविभागीय अधिकारी कार्यालय पहुंच के दिहिस लिखित आवेदन। कोरबा सीएसईबी पुलिस चौकी के पंप हाउस तीर युवक ह युवती कुसुम पन्ना के सीना म चाकू ले ताबड़तोड़ हमला कर उतारिस मौत के घाट। घर म खून से लथपथ पड़े युवती ल डायल 112 के टीम पहुंचाइस अस्पताल, लेकिन युवती के नइ बांचिस जान। प्रेम प्रसंग के हे आशंका। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के मल्हार स्थित उप स्वास्थ्य केंद्र म स्टाफ नर्स के साथ मारपीट अउ गाली गलौज करइया महिला डॉक्टर ल पुलिस करिस गिरफ्तार। जयराम नगर निवासी आरएमए चंचला बंजारा ह नर्स मंजुला रात्रे अउ लैब टेक्नीशियन के बीच गलत संबंध होए के लगाए रहिस आरोप। कारण पूछे म नर्स के कर दे रहिस पिटाई। कवर्धा म होए आरटीआई कार्यकर्ता के हत्या के होइस खुलासा। 41 दिन ले गुमशुदा आरटीआई के बोकरखार के जंगल म मिलिस नरकंकाल। पैसा ल लेके विवाद के बाद सरपंच अमित यादव साथी मन संग मिल के आरटीआई कार्यकर्ता विवेक चौबे के हत्या कर जला दे रहिस शव। सरपंच समेत चार आरोपी गिरफ्तार। जगदलपुर शहर के कुमारपारा म 64 वर्षीय बुजुर्ग के बंद कमरा म लाश मिले ले इलाका म मचिस हड़कंप। कमरा म संदिग्ध हालत म पैर बंधे अउ गला म गमछा लपेटे नजर आइस गेवर चंद खत्री के लाश। हत्या के गुत्थी सुलझाए जांच म जुटिस पुलिस। दंतेवाड़ा म नाबालिग से दुष्कर्म के बाद हत्या मामला म फास्ट ट्रैक कोर्ट ह आरोपी ल अलग-अलग धारा म मरते दम तक दू बार आजीवन कारावास के सुनाइस सजा। आरोपी ह बीजापुर के जांगला थाना म 9 बछर के नोनी ले दुष्कर्म के बाद गला दबा के कर दे रहिस हत्या।